मूवी देखथव कि नहीं देखव? नहीं, छत्तीसगढ़िया तो नहीं देखते। एकाध ठो मूवी अभी तक नहीं देखे हो? नहीं। छत्तीसगढ़ी बोलथव घर में? नहीं। काबर? नहीं बोलते, घर वाले नहीं बोलते तो हम भी नहीं बोलते। अच्छा, मूवी देखथस कि नहीं देखस छत्तीसगढ़ी मूवी? नहीं। काबर? मन नहीं करता। अच्छा, छत्तीसगढ़ी मूवी आप मन देखथव कि नहीं देखथव? छत्तीसगढ़ी मूवी मैंने नहीं देखा आज तक। एक भी नहीं देखे? नहीं। अच्छा, छत्तीसगढ़ी गाना पिक्चर देखथस कि नहीं देखस, पहले बता। छत्तीसगढ़िया पिक्चर में आजकल के दम नहीं है बे। काबर यार? देखना चाहिए, लेकिन ना, वो क्या है, पहले से आदत नहीं है ना। अच्छा, छत्तीसगढ़ी पूरा बोल लेथव? अब पूरा बोल लेता हूँ, लेकिन उतना खास नहीं आते हैं, भूल गया। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। लकर धकर एक बार फिर से मैं पहुंच चुके हूँ। जी हाँ संगवारी हो, क्वेश्चन आंसर वाला वीडियो लेके। आप मन बहुत ही ज्यादा मया दुलार देवत हव कका हो मोर वीडियो ला, तेखर सेती ये सीरीज ह साय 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 चलत हे। अभी मैं पहुंच चुके हूँ राजधानी रायपुर के बूढ़ा तालाब। शाम के 5 बजे हे और यहाँ पर लोगन मन के हलचल हो चुके हे। गांव देहात के आदमी मन तो छत्तीसगढ़ी गाना और छत्तीसगढ़ी पिक्चर देखथें, तेखरे वजह से शहर म छत्तीसगढ़ी पिक्चर और गाना बनत रहिथे। लेकिन कका हो, शहर के मन छत्तीसगढ़ी गाना और छत्तीसगढ़ी पिक्चर नहीं देखें। काबर नहीं देखें, आज के वीडियो म पता चलही कका। 2025 के तोर फेवरेट गाना मोला कमेंट करके बताओ, 2025 के मूवी ला भी कमेंट करके बता कका, कौन सा छत्तीसगढ़ी मूवी देखे हस, ठीक है ना? बाकी पब्लिक मन से तो हम राय लेबोच, का बोलत हे, ए टू जेड जानकारी आप मन ला देखे ल मिलही कका। अउ कोनो शिकायत होहे, डीएम करा। छोटे मोटे गलती होत रहिथे भाई, बड़े बड़े शहर म, ठीक है ना? बहुत झन पब्लिक मन कमेंट करथे, तो बोले नहीं आवे बे ऐसे कहिके। हाँ भाई, सॉरी यार, का करबे, सीखत हवन, ठीक है ना? क्या नाम है भैया आपका? मिलन, मिलन प्रधान। मिलन प्रधान, कहाँ से हो भैया? मैं, मतलब, महासमुंद के हूँ, महासमुंद एरिया सरायपाली से। अच्छा, सरायपाली से। क्या करते हो रायपुर में? यहाँ स्टडी के लिए आए हैं। छत्तीसगढ़ी बोलते हो? थोड़ा थोड़ा आता है। हम लोग क्या है, उड़ीसा बॉर्डर के हैं ना, तो अच्छा। उड़ीसा आता है। महासमुंद में हो तो छत्तीसगढ़ी तो आना चाहिए ना? हाँ, छत्तीसगढ़ी आता है, बट उतना नहीं आता, क्योंकि हमारा ना, जैसे महासमुंद सरायपाली से हैं, तो सरायपाली ना कुछ तो क्या प्रभाव पड़े होगे हो, पड़े हो। हाँ, आते हैं। बोलथे तेला समझ जाथव? हाँ, समझ जाते हैं, बोलते हैं भी, सब बन जाते हैं। अच्छा, छत्तीसगढ़ी पिक्चर गाना सुनथव कि नहीं सुना? बहुत कम। एकाध ठो गाना जोन सुने हो, इंस्टाग्राम में अभी वायरल होवत हे। बहुत कम कम असने। नहीं तो एकाध ठो जेन वायरल होवत हे अभी इंस्टाग्राम में बहुत ज्यादा, स्वाइप करत होबे त आवत हो, ऐसे कुछ कोई गाना कहीं सुने होबे? वो तो नहीं चलथे वो वैसे, लेकिन छत्तीसगढ़ी को गाना उतना नहीं आया। छत्तीसगढ़ी पिक्चर देखथस कि नहीं देखस? बहुत कम, एक आध तो कहीं कौन सा पिक्चर देखे पहली बता? वो बहुत पहले देखे रहे हैं, वो क्या मोर मयारू ऐसे कुछ कुछ था वैसे। अच्छा, काबर नहीं देखव? छत्तीसगढ़ में रहिथव, छत्तीसगढ़ के लोगन मन ला आप मन देखव तो रोजगार मिलही, काबर नहीं देखव? इतना मेहनत में बनाथे पिक्चर ला। नहीं, देखना चाहिए, लेकिन ना, वो क्या है, पहले से आदत नहीं है ना। अच्छा, पहले से आदत, मतलब आदत बना नहीं रहे हो। हाँ, मतलब वो ऐसा नहीं लग रहा है कि छत्तीसगढ़ में रह के छत्तीसगढ़ के कल्चर को आप लोग भूल रहे हो, भूल रहे हो, ऐसे टाइप कुछ? हाँ, मतलब छत्तीसगढ़ के इधर का जो एरिया है ना, वो उतना ज़्यादा है। नहीं, महासमुंद में भी छत्तीसगढ़ी मूवी लगथे। हाँ, चलता है, सब तरह चल रहा है अभी। अब के बाद छत्तीसगढ़ी मूवी देखबे कि नहीं देखस? देखो, बिल्कुल। अच्छा, देखो। कौन सा अभी मूवी आवत हवे 4 तारीख के? पोस्टर देखे हस? मैं राजा तैं मोर रानी। हाँ, हाँ। तो देखे जाबे कि नहीं, बता? जाबो, जाबो, बिल्कुल। का नाम है आपके? अरविंद। अच्छा, छत्तीसगढ़ के हो गा? हाँ। अच्छा, छत्तीसगढ़ी पूरा बोल लेथव? अब पूरा बोल लेता हूँ, लेकिन उतना खास नहीं आते हैं, भूल गया हूँ कुछ कुछ। कौन सा जिला के हस? मैं तो हूँ यहीं का। लोकल रायपुर के? अच्छा, सही बोले। का करथव रायपुर में वैसे? कंपनी में काम करते हैं। अच्छा, कौन सा कंपनी में? वासवानी। अच्छा, तो यहाँ पर घूमने आए? हाँ, ऐसे ही घूमने आए हैं। घूमने आए। भैया, आप मन छत्तीसगढ़ी मूवी देखथव कि नहीं देखव? देखते हैं ना। कौन सा मूवी देखे हस? मैं छइयां भुइयां देखा हूँ। कौन सा छइयां भुइयां, 1, पार्ट 2, 3? 1, 2 दोनों देखा हूँ। अच्छा, और छत्तीसगढ़ी गाना सुनथव? हाँ, सुनते हैं। अच्छा, कौन सा गाना अभी सुने तो इंस्टाग्राम में वायरल होवत हे बहुत ज्यादा? अब इतना नहीं पता है, ज़्यादा खास कर नहीं सुनता हूँ। वायरल में अभी नहीं मालूम है उतना कौन सा गाना है। इंस्टाग्राम नहीं चलाता इसका? चलाता हूँ ना। अच्छा, तो मोर छइयां भुइयां 1 और 2 देखे, कोई स्टार मन के नाम आप मन ला याद है? कोई एक्टर एक्ट्रेस मन के याद है? अरे, क्या नाम है उसका, नाम याद नहीं आ रहा मेरे को। अच्छा। मूवी देखने से मतलब रखता हूँ। घर में आप मन छत्तीसगढ़ी में बात करथव कि हिंदी में बात करथव? हिंदी में। काबर? अब हिंदी यहाँ का आदत हो गया है, तो हिंदी में ही बोलते हैं। काबर छत्तीसगढ़ी नहीं बोलो? छत्तीसगढ़ी हमार पारंपरिक भाषा है। नहीं, ऐसा कुछ नहीं है। जो छत्तीसगढ़ी बोलते हैं, वहाँ छत्तीसगढ़ी बोलते हैं। लेकिन हिंदी थोड़ा सा लफ्ज़ में बस गया है अब। भाई, क्या नाम है आपका? चीकू। अरे, बढ़िया नाम है यार। कौन रखा है चीकू आपका? मेरी चाची। 7 करोड़ का सवाल बता दिया भाई ने। चीकू, और कुछ दूसरे बोलते हैं, पर्यायवाची थोड़ी है और एक आध नाम थोड़ी है। हाँ। और क्या नाम? रियल नाम बताओ ना यार। विद्यालय में दूसरा नाम रखे। अच्छा, वही नाम बताओ ना भाई। अपूरव। अच्छा, छत्तीसगढ़ी बोल लेते हो? हाँ। थोड़ा बहुत? बहुत अकन, ज्यादा? बहुत अकन। ज्यादा? अरे, बहुत बढ़िया। अच्छा, छत्तीसगढ़ी गाना देखथस, सुनथस? हाँ। कौन से गाना सुनेस, बता तो अभी। गोरी के ओहो, और गोरी गोरी गाल। और रायपुर में बवाल हो गे रे। बिलासपुर, बिलासपुर। अरे, रायपुर में तो रायपुर बोलना काका। गाना ला। अच्छा, छत्तीसगढ़ी गाना, पिक्चर देखथस कि नहीं देखथस, पहले बता। छत्तीसगढ़िया पिक्चर में आजकल के दम नहीं है बे। काबर यार? अरे, ओमा कुछ भी कुछ दिखा देथे। कैसे? अरे, कुछ भी कुछ, केला फेंक के मार देथे, कुछ भी कुछ दिखा देथे। कौन सा पिक्चर देख सकते हैं? हमन हॉलीवुड। छत्तीसगढ़ी पिक्चर काबर नहीं देखा यार? प्रॉब्लम का होवत हे? हमर छत्तीसगढ़ के लोकल आदमी मन ला काम मिलही भाई, अगर तुमन आप मन देखा तो सपोर्ट करत। अरे, हमन ला आथे छत्तीसगढ़िया, तो हमन देख सकथन। हमर दोस्त मन ला एला नहीं आथे। अच्छा। ए हे हमर दोस्त ए। Can you please speak in English? I don't know English. Please speak Chhattisgarhi. नहीं आता। नहीं आता। काबर, काबर नहीं आवे काका? छत्तीसगढ़ में रहिथस कि नहीं रहत? रहो ना, रहता हूँ, रहता हूँ। अच्छा, मूवी देखथस कि नहीं देखत, छत्तीसगढ़ी मूवी? नहीं। काबर? मन नहीं करता। काबर यार? टाइम नहीं है। छत्तीसगढ़ी भी नहीं बोला। अरे यार, तो छत्तीसगढ़ में इधर छत्तीसगढ़ी मूवी नहीं देखा है। बहुत बढ़िया। अरे, आप मन ला बोलत हन काका, आप मन से बातचीत करत हन। बोला, छत्तीसगढ़ी पिक्चर देखा? छत्तीसगढ़ी देख ही नहीं पाता मैं। एक आध ठो पिक्चर भी नहीं देखे अभी तक? नहीं, एक भी नहीं देखा हूँ। अच्छा, खराब नहीं लगा यार, अपन छत्तीसगढ़ में इधर छत्तीसगढ़ी बोली भाखा ला आगे नहीं बढ़ावत है? मोर छइयां भुइयां देखे थे ना अपन। मैं नहीं देखा था, ये देखा था। अच्छा, चल काका, बता यार। मैं वो वाला देखा हूँ, हंस मस्त टूरी फंस जाबे। नया टाइटल आप मन दे दे। हंस मस्त टूरी फंस जाबे। कौन पिक्चर है? नहीं, नहीं, हंस झन पगली फंस जाबे। कौन एक्टर, एक्टर रहिस बता, एक्टर एक्ट्रेस कौन रहिस? अब वो नहीं पता मेरे को। अच्छा, तो गाना वो सुने होबे का? हाँ। कौन सा गाना? शर्मा। वो मीठ मीठ। हाँ, मीठ मीठ मया, कुछ तो, कुछ तो। छत्तीसगढ़ी बोलथा कि नहीं बोला घर में? मैं बोलता नहीं हूँ, मेरे को समझ आ जाता है फिर भी। शरम आथे का छत्तीसगढ़ी बोली? हाँ, बोलने ही नहीं आता है। काबर यार, ते छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी नहीं बोला, चक्कर का है? अरे, कोई बोलने के लिए मिलता नहीं है, घर में भी ऐसे यूज बोलते नहीं है ना, मम्मी पापा। छत्तीसगढ़ी सॉन्ग भी नहीं सुना? एक ठोक सुन लेता हूँ। कौन से गाना सुने से अभी बता, इंस्टाग्राम में जो वायरल हुआ? फूलमती वाला। ए फूलमती, फूलमती, तोला कैसे लागत हे? ए टूरा, कैसे कहो तोला बुरा लाग। अरे यार, आप मन नहीं सोचे का छत्तीसगढ़ी भाषा ल बढ़ावा देवन ऐसे कह के? हाँ, मतलब करना चाहिए, लेकिन गवर्नमेंट ला करना चाहिए। तो आप मन काम करता फिर गवर्नमेंट करही का? वो हमको कंपेल नहीं करते कि हमें छत्तीसगढ़िया बोलना चाहिए। हमको इंग्लिश सिखाते हैं, हमको हिंदी सिखाते हैं। छत्तीसगढ़ी बोल लेथा? नहीं, थोड़ा फार। काबर? ऐसे कभी बोला ही नहीं, तो आदत ही नहीं है। छत्तीसगढ़ी गाना और मूवी देखता हो कि नहीं देखता? गाना थोड़ा फार सुना है। अच्छा, कौन सा गाना सुने? वो ले बता गा। गोरी के गोरे गोरे गाल। और वो अभी रिसेंटली, वो तो बहुत पुराना गाना है, इंस्टाग्राम में वायरल वायरल होत हे तो गाना। इंस्टाग्राम वाला तो नहीं पता, बाकी वो सुना है, वो तोर मुखड़ा ला टार मला लाइन ना मार। काने मा बाली अउ गोरा गोरा गाल। हाँ। हाँ, और अभी रिसेंटली बहुत सारा गाना बने हैं, काबर नहीं सुनो छत्तीसगढ़ी गाना ला? हिंदी ज़्यादा बेटर लगता है, हिंदी, इंग्लिश, पंजाबी। तो छत्तीसगढ़ी बोले में शर्म आथे आप मन ला? शर्म नहीं आता। तो काबर नहीं सुना गाना? छत्तीसगढ़ी है भाई, शर्म क्यों आएगा? तो नहीं, छत्तीसगढ़ी आप मन सुनत नहीं, एकर मतलब शर्म आवत हे, जाहिर सी बात है। नहीं, अब हर जगह चलता। अच्छा, मूवी देखता कि नहीं देखा? नहीं, छत्तीसगढ़िया तो नहीं देखते। एक आध ठो मूवी अभी तक नहीं देखे हो? नहीं। अच्छा, सुने हो कि नहीं से पोस्टर वोस्टर बहुत टंगे रहिथे? हाँ, सुने हैं, लेकिन अभी कौन सा मूवी लगने वाला है, अभी देखे? अच्छा। हाँ। काबर नहीं देखो छत्तीसगढ़ी मूवी, वजह का है? क्योंकि बाकी ज़्यादा इंटरेस्टिंग लगता है। वो उतना ज़्यादा हाइप नहीं है। हाँ। अच्छा, अरे, एक गुड़िया से जाने की कोशिश करूँगा। जी गुड़िया, आप मन के नाम का है? याशिका। अच्छा, छत्तीसगढ़ी बोलथा घर में? नहीं। काबर? नहीं बोलते, घर वाले नहीं बोलते तो हम भी नहीं बोलते। और गाना वाना भी नहीं सुना? नहीं, हमारे घर वाले सुनते, हम नहीं। खराब नहीं लगे का छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी मूवी बढ़ावा नहीं देवा, गाना वाना नहीं सुना, ऐसे कुछ, ऐसे नहीं लगे मन में? नहीं। काबर छत्तीसगढ़ में आके सब खाना गाना सब कुछ करना रहे चाहिए आप मन ला, लेकिन बढ़ावा, आप मन स्टूडेंट हो, ऐसे माहौल नहीं घर में? हाँ, एक्चुअली। अच्छा, सर, क्या नाम है आपका? दीपक नाहक। अच्छा, लोकल रायपुर के हो? जी। अच्छा, कितना साल हो गया? चिरमिरी से हूँ, बट रायपुर चिरमिरी तो रायपुर का, छत्तीसगढ़ कहीं भाग है ना? छत्तीसगढ़ में ही है, बिल्कुल। अच्छा। बहुत सुंदर जगह है। अच्छा, कभी आप चिरमिरी आइए तो घूमिएगा, बहुत ही अच्छा जगह है, शिमला जैसा फील करेंगे आप। और छत्तीसगढ़ी आथे कि नहीं आवे थोड़ा बहुत? छत्तीसगढ़ी मोला थोड़े थोड़ा गोठियाए आथे, बट अच्छा। सीख लूँ। अच्छा, वो तरफ क्लाइमेट नहीं का छत्तीसगढ़ी भाषा के? हवे। आप मन के? थोड़े थोड़े हवे। तो काबर छत्तीसगढ़ी नहीं बोला? काबर छत्तीसगढ़ी? काबर छत्तीसगढ़ी नहीं बोला, अइसे कहात हंव, शर्माथा काबर अइसे कही? नहीं, नहीं, सीख जाहूँ, सीख जाहूँ। अच्छा, छत्तीसगढ़ी वीडियो सिखाबे तो सीखहूँ। हम तो सिखावत हन काका, आज के समय में कोई सिखाए के जरूरत नहीं, गूगल हवय, यूट्यूब हवय। सीख लेबो, सीख लेबो। अच्छा, गाना वाना सुनथा कि नहीं सुनो छत्तीसगढ़ी गाना? बिल्कुल। कौन से गाना सुने हस अभी रिसेंटली इंस्टाग्राम में जो वायरल होवत हे? वायरल वाला गाना ऐसा तो नहीं, मुझे सोनू निगम का पसंद है। तो सोनू निगम से तैं मिलेस कि नहीं मिलेस? नहीं मिले हंव। हाँ, अउ छत्तीसगढ़ के सिंगर से आप मन ला मिलाए के हमन पूरा जिम्मेदारी लेबो। कौन सा सिंगर के? बिल्कुल। बता। हाँ। कौन सा सिंगर? हाँ। ऐसा तो मुझे कोई नहीं पता, बट आप मिलाओगे तो जरूर मिलेंगे। अच्छा, छत्तीसगढ़ी मूवी आप मन देखथव कि नहीं देखा? छत्तीसगढ़ी मूवी मैंने नहीं देखा आज तक। एक भी नहीं देखे? नहीं। कोई इंसान के मुंह से सुनेस कि नहीं सुने, छत्तीसगढ़ी मूवी आवत हे अइसे कहिके? हाँ, सुना तो है मैंने। कौन सा इंसान से सुनेस, कौन सा मूवी के बारे में सुनेस, तेनो ल बता दे। ऐसा मेरे को याद नहीं है, बहुत पहले सुना था, सुना भी हूँ। पोस्टर वोस्टर लगे रहिथे, देखत नहीं? पोस्टर मैंने देखा है कई कौन सा मूवी देखे? बट ऐसे याद नहीं मेरे को। काबर नहीं देखो, छत्तीसगढ़ में, छत्तीसगढ़ के लोकल आदमी बढ़ावा देना बोल रहे हो तो फिर मैं देखूंगा जरूर। मेरे को सजेस्ट कर दो अच्छी अच्छी मूवी, मैं अभी आ रहा है 4 तारीख को। कौन सा? मैं राजा तैं मोर रानी, यही है घर घर की कहानी। नाम सुन के इतना अच्छा लग रहा था तो देखना पड़ेगा। 4 जुलाई कल रिलीज हो जाएगा। आपका नाम क्या है? सुभाष चंद। सुभाष भाई, आप बोल रहे हो तो मैं देखूंगा पक्का। अच्छा, लेकिन आप बोल रहे भैया मैं छत्तीसगढ़ी गाना नहीं सुनता, छत्तीसगढ़ी मूवी नहीं देखता हूँ, नहीं, छत्तीसगढ़ में रहते हैं, यहाँ के लोकल आदमी को रोजगार मिलेगा अगर आप लोग बढ़ावा दोगे तो। वही, वही। अच्छा, चल भैया एक फोटो ले लो, अमीर आदमी मिल गया। अरे।